मोजा मौनान आराधन करता बापा सगळ्या मोजा काळजान महिमा हांव दिता तुका सगळ्या मोजा मौनान हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो सर्गेच्या बापाची स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो सर्गेच्या बापाची स्तुती गायतलो आराधन करता जेजू सगळ्या मोजा मोगान अर्गा हांव दिता तुका सगळ्या मोजा आत्म्यान आराधन करता जेजू सगळ्या मोजा मोगान अर्गा हांव दिता तुका सगळ्या मोजा आत्म्यान हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो जेसूच्या नावाची स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो जेजूच्या नावाची स्तुती गायतलो आराधन करता आत्म्या सगळ्या मोजा सक्तेन सेवा हांव दिता तुका सगळ्या मोजा दानान आराधन करता आत्म्या सगळ्या मोजा सक्तेन सेवा हांव दिता तुका सगळ्या मोजा धनान हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो आत्म्याच्या कृपेची स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो आत्म्याच्या कृपेची स्तुती गायतलो Alleluia, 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 Alleluia,
बसूंक जाय तुमच्या जाग्यार बसात. आज देवाचें उतर आयकून तुका आनी म्हाका आमकां सत कळीस जाला. जेजू तें आसा तुका आनी म्हाका आमकां जिवीत भरून भरून उमतोंच्या त्या मापान ताका स्विकार केल्ल्यांक, ताका सत मानतल्यांक, ताका वळखल्ल्यांक, ताजे एकवटांत जियेतल्यांक जिवीत ताणें बसयलां. ताची वाट चलतल्यांक, ताजें उतार पाळटल्यांक जिवीत ताणें तयार करून दवरलां. तो एकलोच स्वामी म्हणून कोणें स्विकार केला. ताणेंच तुज्या म्हज्या आमच्या पदकां खातीर रगत व्हरून कुसार मारून आमच्या पदकाच्या बक्षांनी झोड दिला म्हूण कोण सत मानता तांकां हें जिवीत ताणें बसयलां. ताका पळयनासतना ताजे उतार आयकून कोण ताका सत मानतात ती खरेंच भागी. आनी तेंचो उतार आयकून आज आमचो भावार्थ भरोसो पतीन विश्वास घट जाला, थेट जाला. त्या उतरा वरवीं आज जेजू तें कितलें जिवीत आमी आपणायलां म्हणलें आमकां हर एकल्याक कळीत आसा. जेजू वळखुच्या पयलीं आमी असतांत आसल्या, पण देवाचें उतर आमकां सत कितें आमकां कळीत जाला. जेजूक वळखुच्या पयलीं अनितीची वाट आमी धरनासल्या, पण आज जेजू वळखून नीत आमी पाळून आसां देखून देवान आमचेर आशिर्वाद घाला. मात्र जेजूक वळखून नासलेल्या वेळार देवाच्या उतरांची जाणवय आमकां नासलेल्या वेळार कशें आमी पदकान जियेल्या, नालिसायेंत आमी जियेल्या. सगळें हॉकडावन म्हणल्यार बरी संवसारा लाभदोन आशेन आमी जियेल्या. त्या वेळार शांती समाधान नासतना, मोग मायपास नासतना, दया माया काकळूत नासतना, एकामेकाचो हुस्को नासतना, ह्या एकवट नासतना, ह्या देवा थंय कांयच भावार्थ बरसपाचो विश्वास नासतना आमी जिवन आसल्या. पण आज जेजून तुका आनी म्हाका आमकां वाट उक्ती केल्या, जिविताची वाट, जैताची वाट, जेच्या एकवटांत आमी जिवंक सुरू केल्ल्या घडयेंत हर एका कामान ताणें आमकां जैत जोड दिला. मात्र भिव करीन जावन आसल्या आमकां आज देवाच्या उतरां आमकां सत कळीत करून ताणें स्वतंत्र करून धैर्यादीक केला. आत्मीक बळ ताणें तुका आनी म्हाका आमकां दिवन ताणें बळवंत केला. आमी चिंतल्या ह्या संवसारांत आमचें सगळें आखेर जाता म्हणून, पूण आज देवाच्या उतरां मुखांत आमच्या जिणेचो शेवट कितें ताणें आमकां कळीत केला. ससनाच्या जिविताचो भरवसो ताणें आमकां जोड दिला. मात्र तुजें म्हजें आमचें हर एकल्याचें जिवीत ताणें कुरप्यान भरलां, मोगान भरलां. आमचें तें असलें सर अवगुण, उणेपण, अस्कत काय ताणें पयस करून शेगुणांची वाट ताणें आमकां उक्ती केल्या. सर ताचो काळोख आमचे ताण पयस करून दैवीक उजवाडान ताणें आमकां हाडपा वयला. पयलीं आमी ह्या संवसाराच्या जानवायक हंकारी जावन जिवन आसलें, पण आतां सर्वांक गरज पडची आनी उपकारा पडची ती जगीची जानवाय ताणें आमकां जोडून दिल्या. मात आमची काळजां धारून जाल्ली, पण आमच्या पदकाच्या बक्षांनी जोडून आमी हेरांची पदकां बक्षूंक ताणें आमकां कृपा तशेंच दया आनी काकूळत ताणें आमकां फाव केल्या. आज भरपूर आदार ताणें आमकां ताजे थंय जोडून दिला. उतार सत मानतल्यांक, ताजी वाट धन चलतल्यांक हेंचो जिवीत ताणें आमचें आज करून दिला. तेंच परत आमच्या उगडासा गाडया आनी की चड मापान तें जिवीत आपणावंक
त्या स्वताच्या नितीच्या वाटेन चलोवंक ताजें उतर सत म्हूण मानून घेवंक आनी तें जिवीत आमी जोडून हेरां समेत तें वांटून घेवंक आमचें जिवीत ताज्या उतरांचेर बांदून हाडूंक जेजूस जावं दी तुका म्हाका आमकां हर एकल्याक सत वाट आनी तें जिवीत. एकच वाटो सौम्य एकच वाटो धन्या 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 म्हज्या जिविताची एकच वाट म्हज्या जैताची एकच वाट म्हज्या जिविताची एकच वाट म्हज्या जैताची एकच वाट एकच वाटो सौम्य एकच वाटो धन्या एकच वाटो सौम्य एकच वाटो धन्या म्हाका धैर्याची एकच वाट म्हाका बोलद्याची एकच वाट म्हाका धैर्याची एकच वाट म्हाका बोलद्याची एकच वाट एकच वाटो सौम्य एकच वाटो धन्या एकच वाटो सौम्य एकच वाटो धन्या म्हाका सर्गीची एकच वाट म्हाका ससनाची एकच वाट म्हाका सर्गीची एकच वाट म्हाका ससनाची एकच वाट एकच वाटो सौम्य एकच वाटो धन्या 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 म्हज्या कोरपेची एकच वाट म्हज्या मोगाची एकच वाट म्हज्या कोरपेची एकच वाट म्हज्या मोगाची एकच वाट एकच वाटो सौम्य एकच वाटो धन्या एकच वाटो सौम्य एकच वाटो धन्या म्हज्या शेवटाची एकच वाट म्हज्या सोडवणेची एकच वाट म्हज्या शेवटाची एकच वाट म्हज्या सोडवणेची एकच वाट एकच वाटो सौम्य एकच वाटो
वाटतो धन्या एकच वाटतो सौम्य एकच वाटतो धन्या मोज्याशी गोडाची एकच तो वाट म्हाका गोड करची एकच तो वाट मोज्याशी गोडाची एकच तो वाट म्हाका गोड करची एकच तो वाट एकच वाटतो सौम्य एकच वाटतो धन्या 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 म्हज्या भावार्थाची एकच तो वाट म्हज्या भरवशाची एकच तो वाट म्हज्या भावार्थाची एकच तो वाट म्हज्या भरवशाची एकच तो वाट एकच वाटतो सौम्य एकच वाटतो धन्या एकच वाटतो सौम्य एकच वाटतो धन्या म्हाका भुकसाण्याची एकच तो वाट म्हाका भोलायकेची एकच तो वाट म्हाका भुकसाण्याची एकच तो वाट म्हाका भोलायकेची एकच तो वाट एकच वाटतो सौम्य एकच वाटतो धन्या एकच वाटतो सौम्य एकच वाटतो धन्या म्हाका शांतीची एकच तो वाट म्हाका दयेची एकच तो वाट म्हाका शांतीची एकच तो वाट म्हाका दयेची एकच तो वाट एकच वाटतो सौम्य एकच वाटतो धन्या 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 जेजून असो तुका आनी म्हाका आमकां उलो दिला म्हज्या नांवान तुमी कितेंय मागतात तर हांव बापा लागीं मागून तें तुमकां हांव दितलो म्हणून आज खंयसर दोग वात एक ताज्या नांवान सांगाता मेळटात आनी कितें ताच्या नांवान मागतात तें ताणें बसयलां ताका सत मानतल्यांक ताजो मोग करतल्यांक मात न्ही ताजें उतार पाळटल्यांक
तुम्ही म्हजे तें आसून म्हणजे उता तुमचें तें आसा जाल्यार तुम्ही कितेंय मागयेत तें हांव तुमकां दितलो म्हणालो जेस केवळ आमच्यो गरजो आनी जेजू मुखार येवचें न्ही पण जेजूक वळखुच्या खातीर ताजो मोग करच्या खातीर ताजी खुशी पालच्या खातीर जें कितें तो सांगता तें करच्या खातीर ताज्या वाटेन चलच्या खातीर ताज्या उजवाडाक सागसावन जिवच्या खातीर आमी जेजूची येता तर तुज्या म्हणजे आमच्या हर एका गरजान तो तुका आनी म्हाका आमकां पावतलो ताजे कडेन आमी विसारची गरज पडची ना कित्याक ताका आमी बरो गवळी म्हूण स्विकार केला तर ताका विश्वासी रावन ताज्या हिंडांत आमी आसा तर हर एक घडी पासवो सरव दिवन तो आमकां सरयतलो नितळ उदक दिवन आमची तान तो भागयतलो पोशान दिता तें खाण दिवन आमकां दोशी करतलो येदोळसताना आमकां केला दोशी आमी जाल्या देखून सदांच ताका विश्वासी रावन ताजो पाटलाव करूंक ताजे उतार पाळूंक मात्र न्ही कितें ताका मानता तेंच केल्ल्या वरवीं आनी की चड आनी चड ताजो आदार आशिर्वाद करपा आमी जोडटा म्हणल्यार समजून जियोंक ताणें आमकां वाट उक्ती केल्या मात्र न्ही ताजे मुखांतर आमकां ताणें सर्गीची वाट कितें म्हूण कळीत केल्या म्हजे मारिफात गेले आशिबाय कोणूच बापा सरशी वचोंक सकाना म्हणून ताणें आमकां सांगलां की त्या बापा सरशिमेची वाट जावन आसा जेजू आनी कित्याक बापा तावन संवसाराक आयिल्लो एकलोच जेजू सर्गीन तावन देवल्लो मनशा पळय एकलो शिवाय सर्गाक सोडून गेल्लो कोणूच ना म्हणटा देवाचे उतार सर्गीन तावन तो आयला सर्गाक तो सोडून फाटीं गेला देखून सर्गाक वेची ती वाट तो सारकी जाना देखून आमी कसलोच दुबाव नासतना ताजो पाटलाव करता तर खंयसर तो आसा थंयसर आमी आसतल्या ताणें सामको बसयलां खंयसर हांव आसा थंयसर तुमी आसच्याक हांव सुपाटी येवन हांव तुमकां आपोवन व्हरतलो म्हणा ताज्या भुरग्यांक ताका सत मानतल्यांक ताजो मोग करतल्यांक ताका वळखाल्ल्यांक ताज्या उतरां प्रमाणे जियेतल्यांक ताका मानवाल्ल्यांक देखून आज जेजू सांगाता घेवन ताजे एक खोट अंतरावन आमी मागता तर खंडी जावन बाप आमच्या मागण्या आयकून ताज्या पुता जेजू क्रिस्ताच्या नांवान जें कितें आमकां गरज आसा चड तो आमकां उदारपणी दितलो त्या सभावार्थान आतां जेजूक सांगाता घेवन आमी मागया आनी आशिर्वाद जोडया ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಹತ್ತಿರವೇ ಇರುವವರೇ ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಹತ್ತಿರವೇ ಇರುವವರೇ ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಹತ್ತಿರವೇ ಇರುವವರೇ ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ
ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಕೈ ಬಿಟ್ಟರು, ನೀವು ಕೈ ಬಿಡುವ ದೇವರಲ್ಲ. ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಕೈ ಬಿಟ್ಟರು, ನೀವು ಕೈ ಬಿಡುವ ದೇವರಲ್ಲ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ, ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ, ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ, ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ನಾನು ಪ್ರಯಾಣ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ಪ್ರಯಾಣ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ಪ್ರಯಾಣ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ಪ್ರಯಾಣ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ಮನ ಮರುಗುವ ದೇವರಂತೆ ನನ್ನ ಮನ್ನಿಸಿ ಕಾಪಾಡಯ್ಯ. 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 ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ, ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ, ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ, ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ನಾನು ನಿದ್ರೆಯ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ನಿದ್ರೆಯ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ನಿದ್ರೆಯ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ನಿದ್ರೆಯ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ.
ಚಿತ್ತಾದಂತೆ ನನ್ನ ನಡೆಸು ನೀ ಓ ಯೇಸುವೇ. ಸನ್ಮಾರ್ಗದಿ ನಿನ್ನ ಚಿತ್ತಾದಂತೆ ನನ್ನ ನಡೆಸು ನೀವೋ ಯೇಸುವೇ. ಸನ್ಮಾರ್ಗದಿ ನಿನ್ನ ಚಿತ್ತಾದಂತೆ ನನ್ನ ನಡೆಸು ನೀ ಓ ಯೇಸುವೇ. ಸನ್ಮಾರ್ಗದಿ ನಿನ್ನ ಚಿತ್ತಾದಂತೆ ನನ್ನ ನಡೆಸು ನೀವೋ ಯೇಸುವೇ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಹತ್ತಿರವೇ ಇರುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಹತ್ತಿರವೇ ಇರುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. जेजून समका तें उगडापें केलां. जाणें ताका पळयलां, ताणें बापाक पळयलां म्हणून. देखून जेजू बापाक अर्गां दिता आनी म्हणटा, बापा सर्ग संवसाराच्या धनिया, जाणट्या तावनान बुदवंता दावन लिपोवन दवरलेल्यो त्यो संगती तुवें ल्हानांक, नेणट्यांक, कालथ्यांक, भुरग्यांक उगडापो केल्ल्या खातीर हांव तुका अर्गां दिता म्हणून. कित्याक बापा विशयान पुताक शिवाय आनी पुता विशयान बापाक शिवाय कोणाकच कळीत ना म्हणून देवाचे उतार सांगता. आनी पूत कोणाक बापा विशयान कळीत करूंक कशी व्हरता तांकां शिवाय बापाची वळख आनी कोणाकच ना म्हणटा जेजू. पूण आज आमी भागी, जेजून आमकां बापाची खरी वळख दिल्या. ताणें म्हळां जो ताका वळखता तो ताका धाडलेल्याक वळखता म्हणून. देखून जेजून पिलिपाक म्हळें, पिलिपा इतलो काळ हांव तुमचे सगळें आसूं आनी हांव कोण म्हण तूं नेनायंगी. जाणें म्हाका पळयलां ताणें बापाकय पळयलां म्हणलो जेजू पिलिपाक. बाप आनी हांव एकच म्हणून, हांव बापा तें आनी बाप म्हजें तें जियेता म्हणून जेजून पिलिपाक दाखोवन दिलें. आज जेजूच्या एकवटांत हांव आनी तूं आमी जियेता जाल्यार जेजू बापाच्या एकवटांत आसलेल्या वरवीं आमी बापाच्या एकवटांत जियोंक शकता. जेजून असो म्हळां, कोण म्हजो मोग करता तो म्हजे उतार पाळटा आनी त्या वेळा बाप तांचो मोग करता आनी आमी दोगूय येवन ताचे थंय बिडार करतले म्हणून. देखून आज खरेंच आमी जेजूचो मोग करता वयता ताजे उतार आमी पाळूंक आसा. जेन्ना ताजे उतार आमी पाळटा बाप आमचो मोग करता आनी बाप आमचो मोग करतना बाप आनी पूत दोगूय येवन आमचे थंय येवन बिडार करतात. ही सतां हे मिस्तर एकगूट आज तुका आनी म्हाका आमकां कळीत कर. आज जेजून आमकां बापा पुता पवित्र आत्म्याच्या एकवटांत दवरला. सत आमकां ताणें दाखोवन दिलां, नीत पाळूंक वाट दाखयल्या. मातणी ताजी भुरगीं जावन ताणें आमकां स्विकार केला. सर्गीच्या राजाक ताणें तुका आनी म्हाका आमकां तयार केला. देखून आनी की कालतीन जावन देवाचे उतार स्विकार करया.
देवाचे उतार मानून घेवया आनी की जायतीं सतां आमी सरगुटू सर्गीच्या राजाची जेजू आमकां कळीत करतालो आनी बापासूय आमकां एकवटायतालो देखून बापान कळीत केलां ताच्या नेणट्या बाळांक जेजून सत शिकयलां आनी जिवीत दिलां विंचून काडलां तुका आनी म्हाका आमकां सर्गी राजाक बापान कळीत केलां ताच्या नेणट्या बाळांक बापा अर्गां तुका तुवें कळीत केल्या बापान कळीत केलां ताच्या नेणट्या बाळांक बापा अर्गां तुका तुवें कळीत केल्या तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा सर्गा संसार सोदनी म्हजो नेणट्या भुरग्यांचो बापोय आमचो सर्गा संसार सोदनी म्हजो नेणट्या भुरग्यांचो बापोय आमचो आरोन धरलाय पोटलोन धरलाय वेंगेत धरलाय म्हाका विंचून काडलाय आरोन धरलाय पोटलोन धरलाय धरलाय म्हाका विंचून काडलाय बापान कळीत केलां ताच्या नेणट्या बाळांक बापा अर्गां तुका तुवें कळीत केल्या बापान कळीत केलां ताच्या नेणट्या बाळांक बापा अर्गां तुका तुवें कळीत केल्या तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा जाणट्यांत तुवें सतली पयलाय बुदवंतांक तुवें लोजे घालाय जाणट्यांत तुवें सतली पयलाय बुदवंतांक तुवें लोजे घालाय कळीत केलाय आमकां दाखोवन दिलाय हानपा वयलाय तुज्या पांयां तळा कळीत केलाय आमकां दाखोवन दिलाय वयलाय तुज्या पांयां तळा बापान कळीत केलां ताच्या नेणट्या बाळांक बापा अर्गां तुका तुवें कळीत केल्या बापान कळीत केलां ताच्या नेणट्या बाळांक बापा अर्गां तुका तुवें कळीत केल्या तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा तुवें शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा
हंकार्यांक तुवें सकला घालाय गर्वेश्टांक तुवें लोजे घालाय हंकार्यांक तुवें सकला घालाय गर्वेश्टांक तुवें लोजे घालाय कलत्यांक तुवें ओसो बारलाय ल्हाना भुरग्यांक तुवें बेसांव दिलाय कलत्यांक तुवें ओसो बारलाय ल्हाना भुरग्यांक तुवें बेसांव दिलाय बापान कळीत केला ताच्या नेण्ट्या बाळा बापा तुका तुवें कळीत केलें बापान कळीत केला ताच्या नेण्ट्या बाळा बापा तुका तुवें कळीत केल्या तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा बापान कळीत केला ताच्या नेण्ट्या बाळा बापा तुका तुवें कळीत केल्या बापान कळीत केला ताच्या नेण्ट्या बाळा बापा तुका तुवें कळीत केल्या तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा तुवें सत शिकयलें म्हाका जिवीत दिलें विंचून काडलाय म्हाका सर्गी राजा आज जेसू परत तुका आनी म्हाका आमकां आपोवणें दिता येया म्हजे सरशी म्हणून ताजे सरशें इल्ल्यांक आज ताणें जिवीत बसयलां जैत बसयलां मात नैसर्गीचें राज बसयलां जाल्यार मनीस ताजे उतार स्विकार करिना काल गरज आसल्या वेळार मात जेजू सरशी खुशी व्हरतालो पूण सदां काळ ताजे सवय रावलेल्यांक आज सांब पावलान आमकां सांगलेल्या प्रमाणे कोण भावार्थांत आसात कोण सुवार्थ आयकून जेजूच्या एकवटांत आसात तांकां जेजूचो आदार आशिर्वाद सदांच सांगात दिता सदां काळ आमी सावळेंत रावलेल्या बरी कुरपेंत जियेल्ल्या बरी उजवाडांत चलिल्ल्या बरी तो मोग आपणावन त्या मोगांत आमी आसून एकवटलेल्या वेळार तें जावन आसा जिवीत देखून आज जेजू थंय तुका आनी म्हाका आमकां मेळचो तो संतोश खंयसरी मेळचो ना कोणी तो संतोश दिवंक शकचो ना संपूर्ण कांयचें जिवीत दादोस कांयचें जिवीत सगळ्यांक सर्वांच्या पातकां खातीर ताणें रगत वारयलें सर्वांक सगळ्यांक कोणाक सोडी नासतना ताका सत मानतल्या हर एकल्याक पातकांच्या बॉक्सांनी जोड दिवन परत जिवीत जोडूंक ताणें वाट दाखयल्या जावचें उतार सांग ताका सत मानतलो असो नास जायना ससान जिवीत तांकां तयार केलां देखून आज तें ससान जिवीत जेजू थंय मेल्ल्या उपरांत न्ही जीव आसतना आमी तें जोडलां सर्गीचें राज आपणावन जावं परत कुडी चिली असकत काय आसा पिडा शिडा आसा या कितेंय कंत बेजार आसा ती कुडीक संबंद जाल्ली पूण आत्मीक दादोसकाय आमी जोडल्या वयतर आत्मीक भलायकी आमी आपणायल्या वयतर पवित्र आत्मोस आमच्या थंय रावन आमकां धैर्य दिता बळ दिता बुजोवन दिता कृपा दिता आदार दिता आशिर्वाद दिता तसो पवित्र आत्मा आमकां संपूर्ण तरान बळवंत करून कितें आमकां गरज आसा तें सक्कड आमच्या खातीर मागोवन दान दिता देखून जेजून आज उलो दिला सगळ्यांक तुका आनी म्हाका आमकां हर एकल्याक येया येया म्हजे सरशी कश्टांतल्यान येया वजन वयतल्यान येया कधी बेजारांत आसलेल्यान येया सोलवल्ल्यान येया एकसुरी आसलेल्यान येया निराश जाल्ल्यान येया पातकाच्या कोणांत पडोवन कश्टांतल्यान या रुदान करतल्यान येया राणी तुमकां सांडलां तर अनाथ जाल्यार
तर येया म्हजे सरशी हर एकल्याक जिवीत दिवंक तो आयला देखून त्या जेजूक आमी आमचो स्वामी म्हणून स्वीकार केला देखून तसो जावन आसा आमचो रक्षक आनी शिक्षक आमचो दातार आमचो धनी आमचो स्वामी आमचो सडवंदार आमचो हर एकल्याचो देव गुरू खरो इश्ट मातेस पातयेनेस त्या जेजू मुखार आमी सगळीं उबे रावया कित्याक मागची गरज ना ताज्या एकवटांत रावूं खुशी भरया ताज्या मोगान जिवं खुशी भरया ताज्या उजवाडान चलूं खुशी भरया ताजे उतार सत म्हणून मानून घेवन ते उतार पाळूंक ताका मानता तें जिवीत जिवंक आमी खुशी भरया आनी पळया विचारिनासतनाच तुज्या हर एका गरजान तो तुका म्हाका आमकां पावतलो देखून ह्या जेजू सरशी कश्टांतल्यान जेजूक आपडा तुमी पिडेस्त लोकांन Jesu sarshi kashtatelyano Jesu kapoda tumi pides lokano या जेजू सरशी कष्टांतल्यानो जेजू कापोडा तुमी पिडेस लोकानो Taka ulo mara kasu sangat soda Bezara salya bhava bharnina Taka ulo mara kaso sanga soda bezara ye nirasalya bhava bharnino Jesu lana vodaco Jesu dublia daktiaco Jesu ama pattiaco Jesu ama sarvanco Jesu lana vodaco Jesu dublia daktiaco Jesu ama pattiaco Jesu ama sarvanco Jesu lana vodaco Jesu dublia daktiaco Jesu ama pattiaco Jesu ama sarvanco Jesu lana vodaco Jesu dublia daktiaco Jesu ama pattiaco Jesu ama sarvanco Sodoku Tuklerano yeya tomi visho meloku Taji sesai maga Taji kurpa zoda Ek surpona jiye terya garib lokano Taji sesai maga Taji kurpa zoda Ek surpona jiye terya garib lokano Jesu lana vodaco Jesu dublia daktiaco Jesu ama pattiaco Jesu ama sarvanco Jesu lana vodaco Jesu dublia daktiaco Jesu ama pattiaco Jesu ama sarvanco Jesu lana vodaco Jesu dublia daktiaco Jesu ama pattiaco Jesu ama sarvanco Jesu lana vodaco Jesu dublia daktiaco Jesu ama pattiaco Jesu ama sarvanco
जैताच्यो अनदक दिता जिविता आसरो सलवोलेल्यांक दाखोवन दिता वाटो जैताच्यो ताची खोशी सोधा ताचो आधार जोडा सांडून गेल्या शेड्याक सोचो खोरो गोळीतो ताची खोशी सोदा ताचो आदार जोडा सांडून गेल्या शेड्याक सोचो खोरो गोळीतो जेजू ल्हाना व्हडाचो जेजू दुबळ्या धाकट्यांचो जेजू आमा पात्यांचो जेजू आमा सर्वांचो जेजू ल्हाना व्हडाचो जेजू दुबळ्या धाकट्यांचो जेजू आमा पात्यांचो जेजू आमा सर्वांचो जेजू ल्हाना व्हडाचो जेजू दुबळ्या धाकट्यांचो जेजू आमा पात्यांचो जेजू आमा सर्वांचो जेजू ल्हाना व्हडाचो जेजू दुबळ्या धाकट्यांचो जेजू आमा पात्यांचो जेजू आमा सर्वांचो Boksuco, एकलो सोमितो रुदान करच्या दोबळ्या धाकट्यांक खरेंच बुजोवचो पत्ती मनशांक बक्षुचो एकलो सोमितो रुधान करच्या दोबळ्या धाकट्यांक खरेंच बुजोवचो ताका लागून सरा ताचो पाटलाव करा सर्गानी संसाराचो एकलो स्थानितो ताका लागीं सरा ताचो पाटलाव करा सर्गानी संसाराचो एकलोच धनितो जेजू ल्हाना व्हडाचो जेजू दुबळ्या धाकट्यांचो जेजू आमा पात्यांचो जेजू आमा सर्वांचो जेजू ल्हाना व्हडाचो जेजू दुबळ्या धाकट्यांचो जेजू आमा पात्यांचो जेजू आमा सर्वांचो जेजू ल्हाना व्हडाचो जेजू दुबळ्या धाकट्यांचो जेजू आमा पात्यांचो जेजू आमा सर्वांचो जेजू ल्हाना व्हडाचो जेजू दुबळ्या धाकट्यांचो जेजू आमा पात्यांचो जेजू आमा सर्वांचो आमचो भावार्थ भरोसो पातीन विश्वास जेजूचेर दवन आमी दिमी घालया तुजेर रावपाक येता जेजू मोगाळा म्हणून संपूर्ण भावार्थ परिपूर्ण भावार्थ जेजूचेर आमचो विश्वास जेजूचेर ताज्या उतरांचेर मात्र न्ही ताजे उतर सत मानलेल्या बरी कितें ताणें बसयलां आनी तें सकट आमकां जेजू बापा लागीं मागून धाडटलो हो भावार्थ हो भरोसो पातीन हो विश्वास दवन आमी मागया तुजेर रावपाक येता जेजू मोगाळा तुजेर रावपाक येता जेजू मोगाळा तुजेर रावपाक येता जेजू मोगाळा कश्टाची मोडा म्हजे आयल्या वेळा तुजेर रावपाक येता जेजू मोगाळा सर्वे स्पोर तुमचे सोवे आसो तुमचे सोवे आसो सरपद वेदा देव बाप पूत आनी पवित्र आत्मा आमचे सर्वांचेर आमच्या कुटुंबांत असल्या हर एकल्याचेर कोणाचो उडास कान आमी मागले तांचेर हांगा सेवा दितल्या सेवकांचेर येवन गेल्ल्या सर्वांचेर आपलो आशिर्वाद घालूं आमेन वचून येयात क्रिस्ताच्या शांती समाधानान तुमकां धाडटा देवाचे व्हड उपकार
जेजू रायांचो राय जेजू सर्वांचो राय जेजू रायांचो राय जेजू सर्वांचो राय तुका जाय म्हाका जाय सर्वांको जाय तुका जाय म्हाका जाय सर्वांको जाय सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो सर्वांनी संसाराचो एकस्मात राणे तो सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो